अस्सलाम वालेकुम दोस्तों। साइंस था पढ़ो क्लास 6 जी। अॼु खां स्टार्ट था कयूं चैप्टर 1 सेल्युलर ऑर्गेनाइजेशन ऑफ प्लांट्स एंड एनिमल्स। पहिरियों MCQs अहम MCQs आहिनि ही सभु, इन करे सही तरीक़े सां समूरो वीडियो ॾिसिजो। विच पार्ट ऑफ माइक्रोस्कोप कंटेन्स द लेंस। हाणे माइक्रोस्कोप जंहिंसां नंढियूं नंढियूं माइक्रो ऑर्गेनिजम्स जेके आहिनि उहे वॾा थी नज़र ईंदा आहिनि न। गैलीलियो पहिरियों कयो हुयो इन्वेंट, उन खां बाद में ॿियनि कयो। पोइ उहो इन्वेंट इन करे थियो त जीअं अहिड़ा जानदार जेके खुलियल अख सां नथा ॾिसी सघूं उहे असां माइक्रोस्कोप सां ॾिसंदा आहियूं। पर उन माइक्रोस्कोप जो कहिड़ो पार्ट आहे जंहिंमें लेंस लॻल हूंदो आहे। लेंस आई पीस में लॻल हूंदो आहे। मतिलबु जंहिं माइक्रोस्कोप जो आई पीस हिकिड़ो पार्ट आहे उन में लेंस लॻल हूंदो आहे। लेंस उन में हणंदा आहिनि जंहिंमें असां जंहिंजे मथां असां का शइ ॾिसी सघूं। कैमरा में त लेंस हूंदो आहे न, उन जी बि आई पीस में लॻल हूंदो आहे। अहिड़े हिसाब सां 2. Which part of microscope magnifies the image of the object for the observer? ज़ाहिर आहे इहो बि आई पीस आहे। आई पीस ई जेको आहे सो असां जेका बि शइ इमेज रखंदा आहियूं न, जंहिं शइ खे ऑब्जेक्ट खे असां उहो कयूं था, ऑब्ज़र्वर उन शइ खे रखी ऐं जॾहिं आई पीस सां मथां रखंदो आहे, आई पीस सां ॾिसंदो आहे त उहो उनखे मैग्नीफाई कंदो आहे, मतिलबु वॾो करे ॾेखारींदो आहे। आई पीस इज़ आल्सो कॉल्ड एज ऑक्यूलर लेंस। हाणे इहो आई पीस जेको आहे हिनखे ऑक्यूलर लेंस बि सॾिबो आहे। अ ट्यूब डेट एक्सटेंड्स फ्रॉम आई पीस टू ऑब्जेक्टिव लेंस इज़ कॉल्ड बॉडी ट्यूब। हाणे आई पीस खां वठी ऑब्जेक्टिव पीस लेंस ताईं इन विच वारे पार्ट खे छा चइबो आहे? इन विच वारे खे बॉडी ट्यूब चइबो आहे। 5. विच पार्ट ऑफ माइक्रोस्कोप रिवॉल्व्स द सर्क्यूलर स्ट्रक्चर कंटेनिंग द ऑब्जेक्टिव लेंस। हाणे हुनखे चइबो आहे नोज़ पीस। ठीकु आहे, इहो जेको फिरंदो आहे सर्क्यूलर, कैमरा में तव्हां ॾिठो हूंदो, छो त माइक्रोस्कोप त मां बि कोन हलायो आहे, न ई वरी तव्हां हलायो हूंदो, पर तव्हां कैमरा हलाई हूंदी। कैमरा जो जेको लेंस हूंदो आहे न आई पीस, उनजे मथां लेंस लॻल हूंदो आहे, जेको उनखे असां फेराईंदा आहियूं त उहो ज़ूम इन ऐं ज़ूम आउट थींदो आहे। इन में बि अहिड़ो पार्ट लॻल हूंदो आहे, उन पार्ट जो नालो थो पुछे, उहो आहे नोज़ पीस। 6. Which part of microscope receives light from object to form a magnified image? किथां लाइट हथ कंदो आहे? ऑब्जेक्टिव लेंस। ठीकु आहे, इन जवाबु आहे ऑब्जेक्टिव लेंस। विच पार्ट ऑफ माइक्रोस्कोप रिसीव्स लाइट फ्रॉम ऑब्जेक्ट टू फॉर्म मैग्नीफाइड इमेज। सही आहे, ऑब्जेक्टिव लेंस मां इहा लाइट ईंदी आहे। 7. विच ऑब्जेक्ट होल्ड्स द माइक्रोस्कोप। कंहिं ते बीठल हूंदी आहे माइक्रोस्कोप खे, कहिड़ो ऑब्जेक्ट होल्ड कंदो आहे, झलींदो आहे, बीहारींदो आहे? आर्म सॾिबो आहे हुनखे, सिंधी में बांह जंहिंखे चऊं। 8. विच पार्ट सपोर्ट्स द माइक्रोस्कोप स्लाइड। माइक्रोस्कोप जी स्लाइड जेका आहे उनखे केरु सपोर्ट कंदो? उनखे स्टेज, हेठां स्टेज लॻल हूंदी आहे न, उन ते माइक्रोस्कोप पियो हूंदो आहे, उनखे चइबो स्टेज। उहा सपोर्टिंग मटीरियल हूंदो आहे इहो माइक्रोस्कोप जे लाइ। नाउ which part of microscope provides light? लाइट सोर्स। माइक्रोस्कोप लाइट जेका ॾींदी आहे उहो कहिड़ो पार्ट लाइट ॾींदो आहे? लाइट सोर्स असांखे लाइट ॾींदो आहे। जॾहिं माइक्रोस्कोप रखंदा आहियूं त मथां उन मां रोशनी ईंदी आहे उन ऑब्जेक्ट ते, उहो थो पुछे। 9. विच पार्ट कंट्रोल्स द अमाउंट ऑफ लाइट इंटरिंग द ऑब्जेक्टिव लेंस। ऑब्जेक्टिव लेंस में लाइट ईंदी आहे, केतिरी अचणु घुरिजे हिनखे कंट्रोल केरु कंदो आहे? हिनखे डायफ्राम कंट्रोल कंदो आहे। ही जेके MCQs आहिनि न 13, इहे सॼा आहिनि असांजा माइक्रोस्कोप जे लाइ। ठीकु आहे। विच पार्ट सपोर्ट्स माइक्रोस्कोप इन अ स्टेबल पोज़ीशन। स्टेबल रहण जे लाइ मतिलबु हिकु करो चुप करे, मतिलबु हिकिड़ी रेस्ट में बीठी आहे माइक्रोस्कोप, हिनखे बीहारियो केरु बीठो आहे? माण्हू जो हथु कोन हूंदो, हुनखे जेको बीहारे बीठो आहे हुनखे छा सॾिबो आहे? कंहिं बि शइ खे स्टेबल करण लाइ बेस ज़रूरी हूंदो आहे। हिनखे बि बेस आहे, उहो ई हिन जो आंसर बि आहे। असांजी घर खे केरु स्टेबल करे बीठो आहे? असांजी पीढ़ घर जी बुनियाद खे अंग्रेज़ी में बेस चइबो आहे। हू डिस्कवर्ड द सेल इन 1665। अच्छा, कॾहिं कॾहिं इहो ईंदो आहे त सेल कॾहिं डिस्कवर थियो? हुन जो जवाबु आहे 1665, 1665 में। कंहिं डिस्कवर कयो? रॉबर्ट हुक। 13. विच इज़ बेसिक यूनिट एंड बिल्डिंग ब्लॉक ऑफ लाइफ। इहो त सभिनी खे ईंदो आहे, सेल। सो अॼु इहे पढ़ियासीं, अॻे एनिमल सेल पढ़ंदासीं नेक्स्ट वीडियो में। हिन वीडियो में सिर्फ़ु माइक्रोस्कोप जे बारे में पढ़ियोसीं। माइक्रोस्कोप हिकिड़ो ख़ुश्क टॉपिक आहे,
पर हिन जा इहे सम्झण खां वधीक रटो हणंदा आहिनि हिन जा जेके बि MCQs आहिनि। सो अथव थोरा 13 खनि 12 खनि 12 ऐं 13 बि सेल जे लाइ आहे, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 11 आहिनि जेके असांजा माइक्रोस्कोप जे लाइ आहिनि। इहे इन जा तव्हांखे रटणा पवंदा।